हाँ जी किसान वीरों स्वागत है तुहाडा अपने यूट्यूब चैनल बावा डेयरी फार्म के उत्ते जी। अज की वीडियो में आप टॉप की बैड सेल लैके आए जी। सोई सवाई आ ते आओ पुछ लैने बाई तेरी डिटेल। अज बाई बाई जी सत श्री अकाल। सत श्री अकाल बाई। वीरे नाम ते एड्रेस बोल दे। नाम गुरविंदर सिंह गोरा वीरे, पिंड बुरज राजगढ़, जिला बठिंडा, तहसील फूल। ठीक है बाई। नेड़े पिंड किहड़ा रह जांदा? नेड़े पिंड बाई अलकड़ा भदौड़ जमीआना। ठीक है बाई। मोबाइल नंबर बोल दी। 73 470 18 285। ये वीर दा कॉन्टैक्ट नंबर आ बाई, बाकी स्क्रीन पर चल रहा नोट कर लो। वीरे जी बैड दे दे किहड़ा सूआ सूई है? गड़े दूजा सूआ सूई है चलो बच्ची। ठीक है बाई। अपने कोले अद्धा घंटा हो गया। अद्धा घंटा हो गया जी नु। रैकोट तो ਆਪਾਂ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲ 4 ਕਿਲੋਮੀਟਰ ਅੱਗੇ ਲਈ ਹੈ ਬੈੜ। ठीक है बाई। ਤੇ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲ ਆਪਾਂ ਭਰੇ ਥਣੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਵੀ ਚੋਈ ਦੀ ਇਹਦੇ ਚਵਾਈ ਕਰਾਂਗੇ ਹੁਣ। ठीक है ਹੁਣ ਚਵਾਈ ਕਰਕੇ ਦਿਖਾਓਗੇ ਬਾਈ? ਹਾਂ ਬਾਈ ਹੁਣ ਚਵਾਈ ਕਰਦੇ ਆਗੇ ਕਿਉਂਕਿ ਆਪਣੇ ਕੋਲ ਅੱਧਾ ਘੰਟਾ ਹੋਇਆ ਇਹਨੂੰ। ਹੁਣ ਟਾਈਮ ਮੰਨ ਕੇ 10 10:30 ਵਜੇ ਟਾਈਮ ਮਿੰਟ ਟਾਈਮ ਦੇਖੀ ਮੜਾ ਕਿੰਨਾ ਹੋ ਗਿਆ। हाँ बस इन्ना की होगा वो 10:30 बजे का टाइम आ ते चंगी आ बैठ भाई। दुध कितना हाजिर आ? ਦੁੱਧ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲ 18 ਤੋਂ ਬਾਹਰ ਆ। ठीक है भाई 18 ਲੀਟਰ ਕੰਡੇ ਵਾਲਾ ਆਪਾਂ 4 ਡੰਗ ਚਵਾ ਲਾਂਗੇ, ਬੰਦਾ ਤਸੱਲੀ ਕਰਕੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵੇ ਆਪਦੀ ਪੂਰੀ। ठीक है भाई। 2 ਡੰਗ ਚੋਵੇ 4 ਚੋਵੇ ਵੀ 18 ਚਵਾ ਲੈ। ओके भाई चंगी आ भाई बैठ फेस ब्यूटी चंगी आ, कद काठ चंगा ते आर्डर दी क्वालिटी भाई बा कमाल दी आ। बाई कहना थोड़ी दूरों लियाएगा चवाई आपां करी नहीं भरे थणी लियांदी आ। हुण बाई कहना आपां चवाई करके दी दिखा देंगे वीडियो दे विच। बाकी शाम नूं अगला भाई उस हिसाब नाल चोले 10:30 बजे दा है टाइम है जेड़ा अपना वीडियो बनाउण दा। हमारे दा की फायदा है ना। ठीक है भाई। अपने कोल जो आई आ हुंदी आपां लाइव चवाई करांगे। ठीक है भाई। बच्चा की है भाई मगर बच्चा भाई इहनूं मान के चला जो 13वां 14वां है। ठीक चंगी आ भाई। तोर वगैरह चंगी आ। आर्डर की क्वालिटी नेड़ तो जरूर चेक करवावांगे। चंगी आर्डर की क्वालिटी आ दे सा नेड़ तो चेक कर लो भाई। बा कमाल दा आर्डर करम वाली दा तैयार करया वा थण तो भी। हाँ चंगा भाई आ दे नाड़ा नूड़ा भाई आर्डर दे उपर बहुत चंगियां। चारे थण भाई निखड़ में पूरे गैप ते बच्चा मगर भाई बच्चा गा भाई। चवाई करके दिखा दे ते मुੱਲ की आ भाई गोरे दा? मुੱਲ डॉक्टर दा लैण देण जा 55000 रुपया मानतान करदे आ। मानतान हो जू है ना 55000 रुपया भाई ਇਹਦਾ ਮੁੱਲ ਆ। बाकी मौके ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਮਾਨਤਾਨ ਜ਼ਰੂਰ ਹੋ ਜੂ। ਚੰਗੀ ਆ ਭਾਈ ਬਾੜ ਕੱਦ ਕਾਠ ਦੀ ਚੰਗੀ ਆ, ਬਰੀਡ ਚੰਗੀ ਆ। ਬਾਕੀ ਚਵਾਈ ਕਰਕੇ ਦਿਖਾਣਾ ਦੁੱਧ ਸਾਹਮਣੇ ਆ ਜਾਣਾ। पूरी ठंडी सीला भाई गोरे भाई क्या बातें हैं बच्ची। ठीक है भाई। भाई लिया बाल्टी आए हैं भाई डॉक्टर जिवें हुण गर्मी है जेड़े हिसाब नाल पै रही। हाँ जेड़े गर्मी च बच्ची ये 18-19 लीटर दुध कड्ढी जांदी है। सियाल च ने जे ना 25 कड्ढे अपनी गारंटी है। सही गल है भाई क्योंकि गर्मी है भाई। गर्मी च दुध घट दिंदा पशु। बाकी चवाई सुन करके दिखा देने भाई ते बाल्टी बूल्टी भाई खाली चेक करा दे। खाली करके दिखा दी भाई। चंगी है भाई बैठ ढांचा ढूंचा चंगा। बाकी ठंडी सीला न्याणा तो नहीं पाउंदे भाई? है भाई गोरे न्याणा तो नहीं पाउंदा दे? लोड़ ही नहीं पैंदी ठंडी बहुत है बच्ची डॉक्टर। अच्छा बस कि मेला कोले लग्या रहे हेल्दी नहीं पूरा भी। ठीक आपा 2 डंग चोई अगले दे करे कर दे भाई। बाल्टी माड़ी पुट्ठी कर दे बाल्टी की ना बा ठीक है भाई। चो दे माड़ी हिम्मत ना भाई। बच्ची का ढांचा बहुत चंगा ढांचा ढूंचा चंगा। लेवा भी चंगा। चवाई लेट हो गया ना लियाउण करके। अब बट भाई है ना एक हौली आउंदा जानवर यार हां फिर बाला डक्करी भी नहीं आंदी है ना गड्डी। भाई धारा नेड़ तो चेक करवाना। धार चंगी है गन्ने वर्गी धार आ दे सारे भाई थाना चो दरल धार आउंदी है भाई। दूजा चो भी मार दे दूजा चो मार दे केरा फिर चोरी भाई आ दे सा भाई गन्ने वर्गी धार आ। खड़का हुंदा धार दा बाल्टी दे विच। ठीक है चवाई भाई चवाई दी चंगी चौदह भाई हिम्मत ना मारी। 18 तो बाहर भाई दुध 18 तो किलो खंड बाहर होगा 19 लीटर होगा पर आप 18 कह के देवांगे। ठीक है भाई 18 लीटर भी भाई बहुत है ना। 2 डांगे भाई वाधू कोई चक्कर ही नहीं। बेशक 4 डंग चोले यार बेशक 5 चोले जेड़ी गल है ना। पर जेड़ा हुण दे टाइम ना भाई चवाई हो रही है शाम नूं थोड़ा घट कड्डू। थोड़ा भाई किलो खंड 1.5 किलो दा भाई बट्टा पई जांदा है ना। चवाई नूं टाइम हो गया। एक आई है पशु जीजू लाऊगा ते ताई आई है। बड़ी गल भाई ठंडी सील दी आ। पूरा न्याणा नहीं पाया कोई चक्कर ही नहीं। पीढ़ी डा के मौज ना चोला दुध वाधू हजे होर भाई सेवा सुवा हो गई ना। दुध भाई आराम नाल जना 25 किलो दिता सियाल च यार। ठीक है बच्ची दी बंतर देख मगरों पूरी इन्नी चंगी बंतर है। कंपीटीशन वाली बच्ची एक साथ दुध 25 किलो पा दू भाई सियाल च आराम नाल क्योंकि इन्नी हुण दे ला अग पैंदी है यार पूरी। अग च जेहड़ी 18 19 कड्ढी जांदी है। हुण मूरे अस्सू आ गया। अस्सू जेने क्या बातें करदे ने
ਇਕਲੇ ਸਾਫ ਹੋਈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਵਿਹੜਾ ਚ 12ਵਾਂ 13ਵਾਂ ਦੇਣੀ। ਸਹੀ ਗੱਲ ਆ। ਚਵਾਈ ਚੁਈ ਬਾਈ ਪੂਰੀ ਓਕੇ ਆ। ਆ ਦੇ ਸਾਨੂੰ ਪਛਾਹ ਤੋਂ ਆਰਡਰ ਜਮਾ ਝਾੜ ਜਾਂਦੀ ਹੋਊ ਨਾ ਬਈ ਚਵਾਈ ਮੌਕੇ ਹਾਂ ਬਈ ਹਾਂ ਸਾਫ਼ ਕਰ ਦਿੰਦੇ। ਉਹੀ ਪਸ਼ੂ ਕਾਮਯਾਬ ਆ ਜਿਹੜਾ ਚੋਕੇ ਜਮਾ ਰਲਾ ਪੈ ਜੇ ਉਹੀ ਦੁੱਧ ਕੱਢਦਾ ਬਈ। ਬਈ ਠੰਡੀ ਸੀਲ, ਵੱਡੀ ਗੱਲ ਠੰਡੀ ਸੀਲ ਦੀ ਆ ਬਈ। ਠੰਡੀ ਸੀਲ ਪੂਰੀ ਆ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ, ਕੋਈ ਨਿਆਣਾ ਨਹੀਂ ਪਾਇਆ, ਊਂ ਹੀ ਖੜੀ ਆ ਪੈਰ ਗੱਡੀ ਵਿਚਾਰੀ ਕਰਮ ਵਾਲੀ। ਕਿੰਨੇ ਕਿਲੋ ਦੀ ਆ ਗੁਰੇ ਬਾਲਟੀ ਇਹ? ਇਹ ਡਾਕਟਰ ਮੰਨ ਕੇ ਚੱਲ ਬਾਲਟੀ 8 ਕਿਲੋ ਦੀ ਆ, ਦੁੱਧ 9 ਲੀਟਰ ਪੈ ਜਾਂਦਾ ਲੀਟਰਾਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ ਅੱਛਾ। ਇਹ ਡਾਕਟਰ ਮਸ਼ੀਨ ਤੇ ਨੀ ਜਿਵੇਂ ਪਸ਼ੂ ਕਰਦਾ ਹੁੰਦਾ ਉਵੇਂ ਕਰਦਾ, ਮਸ਼ੀਨ ਤੇ ਲੱਗੀ ਵੀ ਸੀ। ਠੀਕ ਹੈ ਬਾਈ। ਤੇ ਐਂ ਪਸ਼ੂ ਗਾਂਹ ਪਛਾਂ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਵਾਲਾ ਜਿਵੇਂ ਫਾਰਮ ਵਾਲੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਘਰੇਲੂ ਬੰਦੇ ਸੀ ਉਹ ਮਸ਼ੀਨ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਚੰਗੇ ਪਸ਼ੂ ਰੱਖੇ ਹੋਏ, ਸ਼ਕੀਨ ਹੀ ਪਸ਼ੂ ਰੱਖਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਬਾਲਟੀ ਵੱਡੀ ਆ ਕਿ 8 ਲੀਟਰ 9 ਲੀਟਰ ਦੀ ਵੀ ਹੈ? 8 ਦੀ ਲੀਟਰ ਦੇ ਚ ਬਾਹਲੇ ਪੈ ਜਾਂਦੇ ਡਾਕਟਰ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਆਪਾਂ ਲੀਟਰ ਮਾਰ ਕੇ ਦੁੱਧ ਪੂਰਾ ਬਾਲਟੀ ਚ ਦਿਖਾਵਾਂਗੇ, ਠੀਕ ਹੈ ਬਈ। ਠੀਕ ਹੈ।
ਗਰਮੀ ਕਈ ਦਿਨਾਂ ਦੀ ਬਾਹਲੀ ਆ ਡਾਕਟਰ ਹਨਾ। ਡਾਕਟਰ ਧਾਰ ਧੂਰ ਤਾਂ ਸੈਕਟਰ ਕੀ ਧਾਰ ਆ ਪੂਰੀ ਐ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਚਵਾਈ ਦੀ ਚੰਗੀ ਆ ਬਈ, ਚਵਾਈ ਦੀ ਧਾਰ ਧੂਰ ਹਨਾ ਗੰਨੇ ਵਰਗੀ ਧਾਰ ਆ। ਇਹ ਆਪਣੀ ਥਣ ਚੱਡੇ ਦੀ ਪੂਰੀ ਗਾਰੰਟੀ ਆ। ਥਣ ਚੱਡੇ ਦੀ ਕੋਈ ਆਪਣੀ ਨਹੀਂ, ਥਣ ਚੱਡੇ ਦੀ ਆਪਣੀ ਪੂਰੀ ਗਾਰੰਟੀ। ਠੀਕ ਹੈ ਬਈ, ਚੰਗੀ ਆ ਬਈ, ਦੁੱਧ ਹੈਗਾ ਚੰਗਾ ਇਸ ਟਾਈਮ। ਬਾਕੀ ਆਦੀ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਜਾ ਚਵਾਈ ਕਰ ਵੀ ਲਿਓ, ਚੰਗੀ ਆ ਬੜ, ਦੁੱਧ ਵਾਕਈ ਚੰਗਾ ਪਾ ਦੂਗੀ। ਆਰਡਰ ਜਮਾ ਨਿਚੋੜ ਗਈ ਹਨਾ ਬਈ। ਹਾਂ ਰੱਖਣੀ ਬਈ ਗੋਰੇ ਨਾਲ ਹੀ ਰੱਖਣੀ ਇੱਥੇ। ਹਾਂ ਦੁੱਧ ਤਾਂ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਖਿਆ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਵੀ 18 ਤੋਂ ਬਾਹਰ ਆ। 18 ਤੋਂ ਬਾਹਰ ਹਾਂ, ਪਰ ਆਪਾਂ 18 ਕਹਿ ਕੇ ਦੇਵਾਂਗੇ। ਕਈ ਵਾਰੀ ਪਸ਼ੂ ਬਾਟੋ ਚੱਲ ਕੇ ਆਇਆ, ਇੱਕ ਮੰਨ ਕੇ ਚਲੋ ਹੁਣ ਚਵਾਈ ਲੇਟ ਹੋਈ ਆ ਹਨਾ, ਲੇਟ ਹੋਈ ਆ ਕਿਲੋ ਦੁੱਧ ਦਾ ਆਪਾਂ ਮੰਨ ਕੇ ਚਲੋ 18 ਤੋਂ ਕਿਲੋ 2 ਕਿਲੋ ਵੱਧ ਹੀ ਕੱਢਿਆ ਜਾ। ਠੀਕ ਹੈ।
ਆ ਦੇਖ ਸਕਦੇ ਬਈ ਜਮਾ ਖਾਲੀ ਹੋ ਗਈ। ਪਰ ਲੀਟਰ ਮਾਰ ਦਗੇ। ਹਾਂ ਲੀਟਰ ਮਾਰ ਦੋ ਬਈ ਫਿਰ ਦਿਖਾ ਨੇ ਰੱਖ ਦੇ ਬਈ ਨਾਲ ਹੀ ਇਹਦੇ ਬਾਲਟੀ ਅੱਧਾ ਕਿਲੋ ਦਾ ਗੁਰੇ ਆ ਲੀਟਰ। ਅੱਧਾ ਕਿਲੋ ਦਾ ਬਾਈ ਇਹ ਠੀਕ ਜਮਾ ਨੈਟ। ਆ ਦੇਖ ਲੋ ਜੀ ਬਾਲਟੀ ਲੋ ਜੀ ਇੱਕ ਓਕੇ 2 ਹੋ ਗਈ 1 ਲੀਟਰ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਇਹ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ 2 ਲੀਟਰ ਹੋ ਗਈ। ਹਾਂਜੀ ਬਾਈ ਜੀ 3 ਹੋ ਗਈ 3 ਲੀਟਰ ਜੀ। 4 ਹੋ ਗਈ 4 ਹੋ ਗਈ ਜੀ। 5 ਹੋ ਗਈ 6 ਹੋ ਗਈ 6 ਹੋ ਗਈ ਜੀ। 7 ਹੋ ਗਈ 8 ਹੋ ਗਈ 9 ਲੀਟਰ ਹੋ ਗਈ 10 ਹੋ गई साढ़े 10 लीटर दूध है 10.5 लीटर तो भाई इस टाइम नेट तैयार है। ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ 18 ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੋਊ। हाँ 18 तो बाहर होगा वो थोड़ी लेट हुई करके चवाई चलो ये वध ला लो है ना। हाँ जी आएगा भाई 18-19 लीटर आराम ना खोला ते आ दे सर फेस भी ओडी चंगी आ ते आर्डर भाई बिल्कुल झाड़ गई नाड़ा नूड़ा चेक कर लो थण थुण इक्को जिहा कोई ऐ नहीं बदमा घटमा नहीं ते किसी भी नूं बैड पसंद आवे भरा नाल कनेक्ट कर लो भाई मुੱਲ 55000 ਮੁੱਲ 55000 ਡਾਕਟਰ ਲੈਣ ਦੇਣ ਜੇ ਕਰਦੇ ਆਪਾਂ ਹਨਾ ਛੋਟ ਛੱਪਾ ਮਾਨਤਾਨ ਵਧੀਆ ਕਰਾਂਗੇ ਬਾਈ ਤੇ ਜਿਹੜਾ ਵੀ ਕੋਈ ਵੱਟ ਚੱਲ ਕੇ ਆਇਆ ਓਕੇ ਵੀਰੇ ਤੇ ਕਿਸੇ ਵੀਰ ਨੂੰ ਬੈਡ ਪਸੰਦ ਹੋਵੇ ਭਰਾ ਨਾਲ ਕਨੈਕਟ ਕਰ ਲਿਓ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਵੇਖਣ ਲਈ ਸਾਰੇ ਵੀਰਾਂ ਦਾ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ।